Now we will start, guys. हाणे start कंदासीं ही आहे past paper MCAT जो medical जो हिकिड़ो paper आहे. It's test number 10. So complete the sentences by choosing the most appropriate word from the given letter choices A to E below each. इन में तव्हांखे जेको आहे सो सेंटेंस कंप्लीट करणा आहिनि. पहिरियों सेंटेंस आहे कट द एप्पल डैश 4 parts. इन में तव्हांखे छा यूज़ करणो आहे, हिते इस्तेमालु करणो आहे इनटू. cut the apple into 4 parts. सूफ़ जेको आहे वो 6 हिस्सनि में कटियो. इन में तव्हांखे into इस्तेमालु करणो आहे. cut the apple into 4 parts. cut into parts हूंदो आहे एक्चुअल फ्रेज़. उन खां पोइ नंबर 4 आहे the fireman took several hours to dash the fire. हिते तव्हांखे इस्तेमालु करणो आहे put out. The fireman took several hours to put out the fire. पर fireman के बाह विसाइण में केतिरा ई कलाक लॻी विया. विसाइण जे लाइ वर्ड इस्तेमालु थींदो आहे put out. तव्हां नोट करे छॾियो, पाण वटि लिखी छॾियो. put out जी माना आहे विसाइण, बाह विसाइण. The fireman took several hours to put out the fire. इन खां पोइ next point आहे. Next point is B point जेका इन में let me zoom it in. अच्छा हाणे इन में point अचे थी error detection जी point आहे. Identify the word or phrase. Identify the word or phrase that needs to be changed for the sentence to be correct. Error detection आहे जुमलो आहे it was impossible to get. याद रखो सभई त टू खां पोइ कॾहिं बि वर्ब सां एस या ईएस इस्तेमालु न थींदो आहे. टू गो थींदो आहे, टू गोस नथो थी सघे. टू कम आहे, टू कम्स नथो थी सघे. हिते टू गेट्स न थींदो, टू गेट थींदो कॉमन एरर आहे. नंबर 6 आहे somebody have broken the lock. have में मिस्टेक आहे, इहो थींदो somebody has. याद करे छॾियो जेके बॉडी वारा वर्ड्स आहिनि. someone आहे, somebody आहे, everybody आहे, nobody आहे. वन वारा वर्ड्स जेके आहिनि everyone, no one and anyone, someone, इहे पाण सां सिंगुलर वर्ब खणंदा आहिनि. हिते थींदो somebody has broken the lock. इन जुमले में तव्हांखे has यूज़ करणो आहे. इन खां पोइ choose the word most similar in meaning to the capitalized word. fault जेको आहे उन जी माना थिए थी खामी या नुक्स. fault जी माना आहे खामी. इन जो synonym जेको आहे उहो थिए थो error. fault जो synonym error. main आहे, main जी माना आहे ख़ास वॾो. main जो synonym जेको आहे उहो थिए थो major. ए वारो ऑप्शन करेक्ट आहे. ऐं उन खां पोइ नेक्स्ट जेको आहे नेक्स्ट पॉइंट आहे choose the lettered word or phrase that's most nearly opposite in meaning to the word in capital letters. Opposite word आहे firm. firm जी माना है सख्त या मजबूत. इन जो opposite word जेको आहे वो थिए तो soft. firm जो opposite word जेको आहे वो actually soft आहे. उन खां पोइ आहे shining आहे. shining माना चमकंदड़. इन जो opposite word जेको आहे वो थिए तो dull माना बेरंग. shining जो opposite word आहे dull. So I hope you understand, guys. तव्हांखे जेको आहे मां ॻाल्हि सम्झ में अचे थी. No one has any sort of difficulty in this.